जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। राजमनी सीजी ब्लॉग में आप सबके स्वागत करत हूँ। संगवारी हो, आप मन कैसे हो, बताहा जरूर। हमन सब बढ़िया हन, स्वस्थ हन, मस्त हन संगवारी हो। अउ आज बदली करे, अउ आज हरे शनिवार के दिन संगवारी हो, 12:30 बजे करीबन हमन अभी पहुँच गए हवन संगवारी हो। आज के ब्लॉग में कानन पेंडारी के शेयर करबो संगवारी हो। आप मन देखो, ये देखो बिलासपुर के चिन्हारी कानन पेंडारी संगवारी हो, हमन आए हन। अउ अम्मा बाबू मन गए हवय मरही माता भनवाटन गए संगवारी हो, तो हमन चारों झने में ये दे, ओह पार्किंग करे बर गए हे बाइक ला। तो हमन कानन पेंडारी आए संगवारी हो घूमे बर, तो बदली कर दिए हे। देखो ना, बादर छाँव चलत हे। तो उधर साइड में तो चला संगवारी हो, बने रहा हमर ब्लॉग वीडियो में। मैं बैक कैमरा से आप मन ला दिखात हूँ, ठीक है। देखो संगवारी हो, कानन पेंडारी के मेन गेट। अभी आही तो टिकट लेही, आ लइका मन ओती बर गए होते टिकट घर। अउ नानी आगे संगवारी हो, वही है घर में ही मैं। चलो फिर हमन बाद में मिलबो आप मन से अंदर घुसे के बाद, ठीक है। आज शनिवार है तो ज़्यादा भीड़ है कि कम भीड़ है का पता। पूरा मिट्ठू है, पैरोट, तोता। वही मेरा चल ना हो, बीच यहाँ फोन आगे रिश्ते का सेती है, पूरा नहीं दिखा पाए संगवारी हो। मन आगे सांप देखे बर संगवारी हो, देखो ये दे, मैं तो देखे नहीं सकूँ। दिख गया। और दूसरा वाला कहाँ गया? ये देखो, ये ऐसी एकदम कोबरा। वो जाते हुए का? कोबरा है, कोबरा। कोबरा नहीं है बेटा। आगे देखते हैं। ये में कोहा कोनो में देखा संगवारी हो, दू ठा कोदे बैठे हुए सांप ओदे। ये दे। अउ देखा हवय? एम नहीं? अब बड़े बड़े वाला नहीं, एकदम मोटा मोटा वाला। वो अंदर में सड़िया। रेड से। ये दे सड़िया सांप के संगवारी हो। खुश, बहुत अच्छा लगा देबू। देख ली? ये नेवला। नेवला है, सांप के दुश्मन नेवला। ये देखो शंकर भगवान के लिंग, शिवलिंग। इसमें भी नहीं, सब खाली हो गए हैं। अहिराज लिखाए तो है सही, लेकिन नहीं, हवा है ओते। कहाँ से पापा रे? उधर। देख तो पीला कलर के होते हैं। है? उसी बोलेगा? मम्मी, मम्मी, जल्दी वहाँ देखो। ये देखो, यहाँ पर कितना सारा है। देखो संगवारी हो, ये देखो, दो ठो के है, एक ठो का सोए, तीन ठो है। अंदर कोई नहीं है। ना दे, वो देखो, इतना बड़े हे, एक ठक हे कि कई ठक हे त? एमे तीन ठक हे भाई। ये तो नहीं, काय दबोराई, दर्राई लिखाए हे। जदर्रा, यही ल कहिथे जदर्रा। एकर, हाँ, एकरे फूंक से वो होथे। ये देखो संगवारी हो, सड़िया सांप। तीन ठो हे, चार पांच ठो हे भाई। हाँ, देख सकत हो संगवारी हो, ये बहुत सारा हे भाई। सब देख देख के डरावत हे भाई पर्यटन मन। कतना बड़े हे भाई, देखो तो संगवारी हो, भारी बड़े हे। एकर से भी मोटा मोटा बड़े बड़े होथे, आदमी लील लेथे। एहू मन आदमी लील ले, आदमी इंसान ला। कैसे? संगवारी हो, स्वैन, हंस, ओ मेर करिया के हे, आय? खाए पिए बैठे हे। ओती बर भी हे, तीन ठो हे। जबरदस्ती बेचारा मन ला धर धर के। कतना बड़े बड़े हे, कतना सुंदर एकर कलर भी हे। देख, एकर पिंक हे, हल्का मस्त। ये देखो, मंकी आथे ना, सामने से दौड़त आथे। चलो, चलो, भागा, भगा दिही। एकर पैर टूट गए हे का? देख तो, उल्टा चलत हे। चला, हमन गाड़ी में नइ जावन संगवारी हो, काबर के लइका मन रेंगे के लइक हो गए हे, है ना, तेकर सेती। अउ हिरन मन देख तो, एकदम बछरू बछरू कस दिखत हे, एक दू ठा खेते न दमा के। कहाँ? दिख गया, दिख गया, वो देखो वहाँ पर। वो देखो हिरन। लइका मन के संगवारी हो, बहुत दिन के बाद वैसे आए हमन। हिरन बोलते हैं उसे। पिछले साल के ठंडाए बर आ रहे। वो देख ठो चीता बसे संगवारी हो, देखो बैठे खिड़की के पास। ये दे भीड़ हेवय, ज्यादा भीड़ नहीं हेवय अभी। ए मेर काय है? शेर, टाइगर, चीता। ये दे सोए हे। एक ठो कोमा हे, एक ठो केमा हे। ओ दे व्हाइट टाइगर, व्हाइट टाइगर नो हे। पास से देखो कितना, इतना, इतना। ओ दे बैठे हे। एके ठक बस हे, मुंह फार के बैठे हे। ये टायर मन ला खेलथे का? ओमे जतका टायर हे, गंजाय हे। वो सो रहा है मम्मी। सो नहीं रहा है, बैठा है, मुंह को फारे, हवा पी रहा है, खा रहा है। चलो, ये देखो, एक टाइगर देखे संगवारी हो, एमे ले नहीं दिखत ठीक से, बहुत थोड़ा दूरिहा में हे, ओ दे हे मोर। देखो, व्हाइट टाइगर। बंगाल टाइगर का, बंगाल के हे। चलो, लइका मन हे बहुत ज्यादा खुश। मगरमच्छ देखे जाए, चल। संगवारी हो, ये जगह हे हिप्पोपोटामस, दू ठन अभी पानी ले बाहर में हे। अब पानी ला देखो, कतना हरा हे, ग्रीन ग्रीन एकदम। हिप्पो दिखा? हाँ, हिप्पो, हिप्पो। अब चिन्ह डरथस, पिजन, मैं शेर ला नहीं देखे पाए। ओ दे हे हिप्पोपोटामस, चलो। देखो, भारी जंगल कस दिखत संगवारी हो, लकड़ी लकड़ी। आई मेर बरहा, जंगली बरहा तो नहीं देखे हंव, दू ठक रहिस, दूरिहा में रहिस त नहीं दिखाए। जंगली भैंसा हे जरूर ए जगह, बहुत दूर में हे। हाँ, वो भैंसा हे। ए देखो, भैंसा हे, के ठोक, तीन ठोक, चार ठोक हे। एक ठोक एती बर हे, चार ठोक। जंगली भैंसा। ए देखो, ओकर पिए बर पानी। चलो, नहीं दिखत हे। दे बैठे बैठे देखो संगवारी हो, बहुत अकन बड़े बड़े हे ओकर सींग मन, मस्त एकदम चिक्कन चिक्कन। ओकर पैर कति ले देख, नीचे कति ले घुटना तक पूरा सफेद हे। हव, एके ठोक तो हे। क्रोकोडाइल, मगरमच्छ, देखा संगवारी हो, दे सोए हे पठार म, घाम तापत हे अउ धूप निकल गे ना अभी, एकदम बदली आ गे रहिस। एक ठोक होती एकदम छोटे से ऊ हो, ये नहीं दिखत हे। ये देख, कोन मेला दिखाऊं। चलो, जात हन, अउ का का हे देखत हन। एक ठोक हे दे, एमा दे घास में बैठे हेवय मगरमच्छ, अउ दो ठोक ओती बर हे। हे दे, हवा पी रहा है, हवा। अउ सब पानी मन। देखा संगवारी हो, हमन आ गेन शुतुरमुर्ग देखे बर। ए देखा, एक टोटा गला एकदम पतला सांप कस देखत हस। ओ पार अउ हे बेटा, ओ दे दो ठो, चारे ठो हे, चार ठो। और ऊपर में कौवा है। दो बेंदरा मर गे हे का? ओ दे चिपक के, वो दे देख ना, ओती वाले दिखी, चल ना, वो मर गे चटक के एमा करंट में। ए देखो पास ले संगवारी हो, अपन घास फूस खात हे। ए देखो दो ठक अउ हेवय। ओ दे तोला कहात हंव, मर गए हेवय। ओ दे। नहीं जियत हे। हैं? ओ हालत डोलत तो नहीं हे, मरे कस दिखत हे। ए दे हेवय संगवारी हो, ए दे, कहाँ हे बंदर, ए दे बंदर। मरे कस दिखत, लेकिन मरे नहीं कहात, एकदम स्टैच्यू हे, खड़े हे। शुतुरमुर्ग चार ठो बसे संगवारी हो, पाँच ठो हे, तीन ठो के बाहर हे, दो ठो ऊपर घास ला खा के गए। घास के लइका मन खुश हे, हमर ले अगुवा गए हो, जात दिखत हे दोनों भाई, वही मन हमन ला लेके जाथे। आओ देख ना, हमी मन ला वो रास्ता देखात लेके आत हमन। कहाँ करथे? रखत होही सब ला से से। इतना बड़े बड़े होथे। ओ मर तो गए हे भाई। भाई मरे ना, सोए हे। नींद परे हे। हाँ, सोए हे, खाए। पूरा लाइन बार हे भाई, ओमन बैठे हे। देखो संगवारी हो, एहा का ईमू हे, ईमू कहिथे, का ईमू हे? ऑस्ट्रिच के दूसरा शकल, दूसरा प्रजाति, शकल कहात हंव। ओकर पैर मन बड़े बड़े रहिस हे ना, अउ गला भी बहुत बड़े बड़े रहिस। मस्त टहलत हे। इही बस मन ज्यादा हे, हिरन ह अभी ओती बर होहा हे बहुत ज्यादा, बाकी सब हमर रुघा, हमर रुघा हो गए हे। ये तो हमें घूम के देख रहे हैं। देखा संगवारी हो, ए हरे हिरन, हिरने तो ज्यादा ही है कानन पेंडारी में, बहुत ज्यादा आगे अउ देखे बर मिलही। ये है बारहसिंघा, जिसका ना 12 सींग होता है बेटा, है ना। सब लोग बैठे हैं, ए जात हैं। हाँ, देख कितना बड़े बड़े हे भाई। ये दे, यहाँ पर भी दिख रहा है। ए दे। एमे बैठे बैठे हे पूरा ए दे। ए देखो संगवारी हो, एमन हरे नील गाय। बैठे हे, दो ठोक लाल कस हे और दो तीन ठोक ह लाल कस और दो ठोक ह काला कस। भेड़िया। एहू हे बेटा हिरन, हिरने हवे ना एहू ह। ये लाल लाल हे, मन लइके लइका दिखत हे। वो देहे ओकर माई ह, देखा वो दे, कतना बड़े ओकर सींग ह बेटा, भारी बड़े बड़े ओकर सींग ह। वो दो ठोक हेवय, ओत्ती कोंटा में बैठे तेकर बहुत बड़े बड़े हेवय सींग ह। पहली वो वाले के देखे हवन बारासिंघा, ओकर बाद फिर एती बर के देखे हवन हिरन, अब फिर एती बर आऊ हेवय दे। ए का ए? हिरने तेवा ए उच्छा, लेकिन दोहानेच दिखत हे, देख ना, एकदम गाय हुई रहे तैसे। सब झन बर रहे के देखव, खेले खाए के सब स्थान हे दे हेवय सब। बहुत कम हे पहली के मुताबिक संगवारी हो। चलो आगे म अउ दिखा। ए दे पास से देखव, खात हेवय घास, बाकी एते बैठे बैठे हे। चीता, चीतल, चीतल, चीता अलग होथे? अलग अलग। नहीं जानन हम। एकर शरीर के धारी देख। देख ना, ओती कतका कस बैठे, एकदम गरुआ गाय कस वर्दी ठोका रहे, कैसे हिरन नो है? ये दे। गर्मीए बस वही मोला ज्यादा परेशानी जात हो है, ठंडा में नहीं लगे, कतना धूप पात हो है पूरा दिन भर। है दे जतका, आज शनिवार ज्यादा भीड़ नहीं है, कल ज्यादा रही पर्यटक सब देखैया। अब भीड़ नहीं है, तेमन फुदकत हे आगू आगू ले, हैं? का पता चल न देखो, ज्यादा कन दिखत नहीं है कुछ जानवर उनवर, पता नहीं कहाँ है, हिरने हिरन बस दिखत बहुत ज्यादा। ए दे आत हे लइका मन पीछू में देखत हन, दे जगह भालू रहिथे का ना, सफेद भालू। चलो आप मन भी। ए देखो चिंकारा, वो क्या है? सफेद हिरन आय। वो व्हाइट वाला? सफेद हिरन और काला हिरन तो है बेटा। नहीं, वो वाला। चिंकारा। जिसके ऊपर स्टैचू बना है। वो पानी है, उसमें पानी चलता है। बहुत अकन हे मैं देखा। व्हाइट वाला जिसमें स्टैचू बना है। वही ला तो महू कहत हाँ। ए देखो संगवारी हो, देखो ये जगह बर्दी कस ठोका हे दे। हिरन मन, एके सींग वाले हिरन। खेलत हे दे। सब पिलवा हे, हाँ। पिलवा पिलवा ला अलग रखे, तैसे लगता है सबके साइज ह तो उसने छे। ये हरे चील, देखो चील ये दे सामने से, अउ जस्ट सामने में देखो लाल बंदर। इधर, इधर। जुहा लीख निकाल निकाल खावत हे, काजत खायल का। हाँ, जुहा लीख निकालत हे। ये दे। चिरई चुरगुन ला देखा, चिड़िया मन ला मारत भगात हे। मोर सेल्फी स्टिक तो नहीं ला पाए, नहीं थोड़ा दूर से दिखाते हैं ना, पास से। वो करके सफेद मोर भी हेवय दे, पीकॉक, मोर, मयूर। पीकॉक। ये दे सफेद वाले हे संगवारी हो, दिखाओ। इसका मुंह नहीं दिख रहा है। खुजलात हे ना बेटा। चलो उधर भी हो है। ये दे, लेकिन ये छोटे छोटे हे, वही बस बड़े हेवय। वो दे नीचे माऊ है ना। नीचे, हाँ, ये फैलती त कतना सुंदर दिखती, ये पंख ला अपन पसारती त। सफेद मयूर कहत हे, एक ठो बस हे सफेद मयूर। दो ठो है मोर। कहाँ? नानी तेरी। ये देखो, ये वाला हा, ये दे, बड़े हेवय, मस्त हे, पर पंख फैलती त बहुत सुंदर दिखती। मोर के जगह में आ गए संगवारी हो, अउ हेवय एती बर चलो। ये देखो, दो ठोक अउ बैठे, एक ठोक सफेद के हेवय अउ एक ठोक नीला के हेवय। मोर, पीकॉक, मयूर। अच्छा देबू, वही सफेद वाले का कहिथे? ओमा मोगली वाले मन कहाँ हे? चील? ओ, चार ठो कोंटा में बैठे। ओ ऊपर में बैठे हे ईगल, चील संगवारी हो, देखो कति बर हे, वही एमा राड में बैठे हे। वही दे। ये दे अउ मोर हेवय। मादा तोता लिखा हे। छोटे छोटे हेवय। त तोता लिखा हे, एमा मोर ला भर दिए हे। सब छोटे छोटे, दुए तीन ठक हे पंख वाले, ओहू फुटिले नहीं। ये दे नीचे में हेवय, ये देख मस्त नीला कलर के। अच्छा, ये हे ना रे। मादा। अउ पास में हे। ये क्या है मम्मी? मोर तो ये बेटा। इधर है ये। ये दे बैठे हे। ये देख कितना सुंदर। अउ कहाँ बैठे हे? ते देखो संगवारी हो, अब आ गए हमन पिकनिक स्पॉट में। ये जगह सब, ये देख सकत ह, कूद के आगे में। नहीं है, स्लिप हे बने। सबो कति ल झूले के हे बढ़िया, पीछे कति ल चघे के हे। अउ एती बर सब खावत, मतलब खाथे पीथे, पिकनिक मनाए ल आथे त। एम पानी गंदा हे पूरा। देबू ह कति गए? दिव्यांश कहाँ है बेटा? ये दे, अक्षत दू पैत हो गया। दे तेरा, उसको पकड़ लेती हूँ। थोड़ा सा खेलेंगे, फिर घर जाएंगे। वो पीछू कति ल झूलत हे। ये सब पिकनिक मनाए ल आथे। एक दे दिव्यांश। आवा ना बेटा। देखो संगवारी, देबू, एमा नहीं चघे ना। कामा चघत हे। तो ये जगह पिकनिक स्पॉट हे, बढ़िया एमे खाथे पीथे। अउ एती बर कति बर हे, ओ मेर देख के ओ दे मोबाइल देखत हे, ओ दे बैठ के मोबाइल। एमा काहे चघथस, एही मन उतरथस, हैं? ये देख सब। कितना करत हे, चला अब जाबो घर। आओ झूलहा। चला, अस्कट लग गए, अब नहीं है कुछ, एती पूरा झूला झूले के हे, वही हाथी कति के हे संगवारी हो। ये दे हाथी हे। देखो संगवारी हो, ये जगह झूला झूले बर लइका मन आए हे, मतलब खोजत खोजत महूँ एती आ गए हैं, तो वो मन ओती भाग गए। ले बेटा, मेरा झूला झूल ले। मैं ज्यादा झूल नहीं सका हूँ। मेरा वीडियो बना के अच्छा वाला एकदम जूम कर करके, माथा, हाँ। एकदम घूमथे, एती बगल में भी घूमत हे। तो चला संगवारी हो, ठीक है, कुछ वीडियो लिए हैं तो एंड करूँ संगवारी, काबर के अब जाबो हमन घर, बहुत टाइम हो गया है हमन ला घूमे। और वीडियो कैसे लगिस हे आप मन कमेंट करके जरूर से बताओ, है ना। और एक लाइक कर दो वीडियो संगवारी, चैनल में नया आए हो तो सब्सक्राइब करके बेल आइकन ला प्रेस कर दो। मिलबो दूसरा नेक्स्ट वीडियो में।